इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टादेवीः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ पयः पृथिव्यां पय ओषधिघुपयो दिव्यान्तरिक्षे पयो धाः पयस्वतिः प्रदिशा शान्तु मय्याम् ॐ विष्णोरराटमासि विष्णोः स्नप्त्रेस्थो विष्णोः शूरसि विष्णोसि ध्रुवोसि वैष्णवमासि विष्णवे त्वा अग्निर्देवता पातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता द्वितीया देवता मारुतो देवता विश्वे देवा देवतेन देवता बृहस्पतिर्इन्द्रो देवता वरुणो देवता ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वे नमः ओम भवे भवे नाति भवे भवस्मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः बलविकरणाय नमो बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमथनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वभूत दमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते असुरुद्रूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो मा ओम शिवो नाम शिश्वदितिस्ते पिता नमस्ते अस्तु माहि गुंसीः निवर्तयाम्यायुखेनाध्याय प्रजननाय राय सुखाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय ओम विश्वानि देव सवितर्दुरितानि परा शुभा जद्भद्रान्तन्न आशुभा ओम द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा मा शान्तिरेधि।